हे अपना जीना तो जीना जश्न में, जश्न में। रोंदा समझ के चखा दिए ना। डार्लिंग, कैसे दिखत मोर में? अरे मस्त। मस्त दिखत। हाँ, वाह, दू ठन बटन। अउ ये हा? अरे सलमान खान से बेहतरीन। वाह। देख ला। अरे वाह यार। नया पैटर्न। भारी बढ़िया, सुघर सुघर हे तुम्हारे। अउ दे हा जी? अरे अल्लू अर्जुन फेल हो गए। हाँ, स्टाइलिश किंग। थोड़किन करिया मत का हो गया ओकर? इसको देख, नया वाला, तड़क भड़क वाला देख। अरे वाह, ऐसे लगत हे पेंट ला ऐसे मार दे। अउ दे हा जी? अरे तीसरा बाहुबली तोरे ऊपर। दिमाग ला चाटिस हे यार। अब कैसे दिखत हव जानू? अरे धूम 4 में ऋतिक रोशन की जगह तू ही लिही। अरे देख तो ले पबजी से बाहर। इही पहिरा में हा। हाँ, क्या दिखाऊं मैडम, बताओ। भैया सुनो ना, मेरे को प्रिंटेड शर्ट और प्लेन शर्ट और पार्टी वियर शर्ट है ना, इन सब को छोड़ के जो भी और बचा होगा वो सब दिखाना। और हाँ, डिफेक्टेड होगा ना तो भी चलेगा, बस दिखा दो। देख तो टूरा कइसे मोला लाइन मारत हे। बताओ ना, का सेवा करव आप मन के? यार, एक मस्त जींस दिखाना, लेकिन एक दिक्कत है यार, मोला मोर जींस के साइज पता नहीं है। अरे त एमा का हे, मैं मदद कर देत हूँ आप मन के। नाप लेना है। तो पास आना। अबे, छोड़, छोड़ बे, छोड़, छोड़, छोड़ बे। पास आना। नहीं, नहीं, छोड़, छोड़, छोड़। नाप ले ले। देख, एक बार नाप ले ले। अरे, पास आना एक बार। छोड़ बे, छोड़, छोड़ बे, हट बे, नहीं लाऊं मैं, हट, हट। अरे, एक बार नाप दे देना। हत रे रोगहा, यहू चल दिस। तेरी प्यारी प्यारी दो अखियाँ तड़फाए मुझे सारी रतियाँ। भैया, थोकिन बने असन कपड़ा दिखा दो। थोड़ा वो अच्छा दिखाना। मजा नहीं आते। एकर ले वो अच्छा दिखाना। अरे, मजा नहीं आते। एक काम कर, ये सब ला छोड़, टी शर्ट दिखा सबले बढ़िया। अरे, का हाफ हाफ दिखाथस, फुल वाला दिखा ना। अउ थोकन बने असन दिखा। अरे, मोला एक गोलवा गोलवा पसंद नहीं आते, थोकन ओ चोखू वाला आथे ना, वी नेक, तइसने दिखा तो मोला। ए वाले टी शर्ट मोला बने लागत हे, लेकिन एकर कलर पसंद नहीं आते। अच्छा भाई, ते टसन the अड्डा में आए हच, यहाँ पे सभी वैरायटी के कपड़ा मिलथे, एक से एक इम्पोर्टेड फैब्रिक के पूरा बहुत बढ़िया बढ़िया कपड़ा पूरा मिलही यहाँ पे, अउ मार्केट से पूरा एकदम सही दाम में मिलही तोला, शिकायत के कोई मौका नहीं मिले। तैं एक बार कपड़ा तो पसंद कर। अउ देख ना भैया, वो पसंद आही तो कोई एक आध ठो। ये वाला टी शर्ट एक नंबर लगत हे यार, लेकिन एकर डिजाइन मोला पसंद नहीं आवत हे। भाई गे नीलम, जात हूँ। यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया। माँ कसम यार, एक नंबर पीस लगत हे ना भाई। साले हाड़ा, कपड़ा तोला पहिने हे धन ते कपड़ा पहिने हच बे? अतना झोलंगा साले जिराफ कस हे कपड़ा, मजा नहीं आत भाई मोला माँ। अब कैसे एला बता? साले, अतना बढ़िया शर्ट ला पहिने हस, कभू नहाए हस बे? बड़े बड़े दाढ़ी रख ले, कुछ मजा नहीं आत भाई। एला शर्ट ला निकाल, दूसरा वाला देख। हाँ, अब बता, जमिस ना? कपड़ा बने दिखत हे, तैं साले लपड़चट्टा, हैं? अउ कपड़ा पहिन ले हस, कुछ नहीं जचत भाई। साले टसन दा अड्डा में अतना सस्ता सस्ता कपड़ा मिलत हे, त तैं पहिन लेबे बे, हैं? त साले देखे जा अपन हाथ पैर ला खसवाहा, हैं? रख ओला। अबे ये का पहिना देस मोला बे? हैं? ये कोई कपड़ा हे बे? अब बता कैसे लगत हे यार? अरे ये कई ताबड़तोड़ भैया, कोन डहर रखे रहे कोंटा तरी, इतना बेहतरीन लगत ना, एकदम चोखा। कई मामा कई। एला त निकल जबे ना पहिन के। देखो देखो हो जी सब झन एकदम। काबर देखो देखो यार? अरे कई केजीएफ के हीरो लगत हस पगला, मूछा उछा बाल उल एकदम। अबे मोला अलकरहा सरीक लागत बे। अरे ते कैसन सोचथस यार, मैं बतात हूँ ना तैं। एती जेब, एती डिजाइन, युती डिजाइन, कई ताबड़तोड़ हे भाई मामा, मजा आ जी। कई बेहतरीन कपड़ा हे जाने, एला ने ते सुबह सुबह पहिन के निकलबे ना, आदमी मन देखी, अरे दादा, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। साले तोर थोथना भी जचथे। भगवान सब ला दोष दे, लेकिन तोर असन कमीना दोष कोई नहीं समझे। एंड्रू पेंड्रू टेंड्रू रे भैया, ओए, ओए, एंड्रू सेंड्रू सेंड्रू रे। ओए। एंड्रू पेंड्रू सेंड्रू रे, रे, एंड्रू पेंड्रू सेंड्रू रे। अब मला दिवाली के अउ गोवर्धन पूजा, धनतेरस, नरक चौदस के गाड़ा गाड़ा बधाई। एडवांस में। एडवांस में। तो अगर आप मन ला भी बढ़िया, अगर आप तिल्दा क्षेत्र से हो, हमर आसपास जहाँ भी बलौदा बाजार क्षेत्र से हो, तो एक बार मोर भाई के दुकान टशन दा अड्डा में कपड़ा जरूर खरीदू। और वैसे हमन जो दिखाए ना, सिर्फ मनगढ़ंत कहानी हरे, ऐसे कुछ नहीं हो यहाँ पे। और यहाँ पे आप मन ला हमर तरफ से 5% के एक्स्ट्रा डिस्काउंट मिली हमर चैनल के तरफ से। तो अगर आप मन ह बताओ कि छत्तीसगढ़िया से वीडियो देख के हम आयन करके, तो आप मन ला एक्स्ट्रा 5% छूट डिस्काउंट आप मन ला मिली। तो आओ टसन दा अड्डा में सट ले और नवा नवा कपड़ा बिसाओ फट ले। और अगर तुमन ला वीडियो पसंद आइस होही ना तो लाइक जरूर करा। और शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। सबे तरफ के नया कलेक्शन अवेलेबल हेवय, सब दौड़ के आओ और फटाफट लेके जाओ। टसन दा अड्डा एचडीएफसी बैंक के बाजू में एकमात्र दुकान तिल्दा नेवरा के। सबसे बढ़िया कलेक्शन यहाँ पे मिलही, हर साइज के, सिर्फ मेंस वियर अवेलेबल है सब झन बर। धन्यवाद। तो आओ और एक बार सेवा के मौका दो, ठीक है? तो सबके सब लाइक करो और घनश्याम को जल्दी से जल्दी एकर फॉलोअर्स अउ बढ़ाओ, सबके सब घंटा प्रेस जरूर करो। अब अगर चैनल सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब जरूर कराओ, लाल बटन ला दबाना वोट देना जरूर ना भूले। चल, टाटा। पंचायत, नगर पालिका अध्यक्ष, पार्षद। और कुछ, हाँ, कुछ के लिए खड़ा कर लेबो हमन बहुत जल्दी घनश्याम ला। बाय, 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 बाय। Bye bye.